अगर आप चाहते हैं कि माँ जानकी सीरीज चैनल की वीडियो सबसे पहले आप तक पहुँचे तो लाल बटन को दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब कर ले और साथ में बेल आइकॉन को दबाना ना भूले। थैंक यू। माँ जानकी सीरीज प्रेजेंट। कितना लोग पगला गइल बा, हमर जवानी अगिया गइल बा, कितना लोग पगला गइल बा। बाबू तोहरा में कितना बदम हो, दम हो, दम हो। जिला जौनपुर ना काम चापेला पी के राम आर लागेलू तू त पार लागेलू गोरी गौवा के छाटल चिनार लागेलू। जिला जौनपुर ना काम चापेला पी के राम, जिला जौनपुर ना काम चापेला पी के राम, चापेला पी के राम। अरे तो पसीना छोड़ दे बुए बबुनी, एक से बढ़ के एक बड़े गोरी हवा चल भैया हो। एक बार आके देखा गोरी तोर देव बेड के पलैया हो। हार गइले हमारा से बाबू बड़े बड़े खिलाड़ी हो, केहू ना चौलाई पैलस हमर जवनिया के गाड़ी हो। हमरा आगे सब पड़ जाला नरम हो, नरम हो, नरम हो। और तो हिला के डाल दे। जिला जौनपुर ना काम चापेला पी के राम, जिला जौनपुर ना काम चापेला पी के राम, चापेला पी के राम। चापेला पी के राम। ढेर बाड़ा जोशी आइल तो झर जइबा 5 मिनट में, फिर नहीं अजमावल चाहबा रहबो हमसे हट के। अरे तो हमरो के कम मत बुझो, कितना आईने और बिला गई। जिला जौनपुर हवे सब जिला से रंगदार हो, ऐठल छूटी पाला पड़ल गोल पर मुद से तोहार हो। ढेर बाड़ा जोशी आइल तो झर जइबा 5 मिनट में, फिर नहीं अजमावल चाहबा रहबो हमसे हट के। आंसू हई हम आइटम बम हो, बम हो, बम हो। अरे हाँ जिला जौनपुर ना काम चापेला पी के राम, जिला जौनपुर